मर्दे मेहरारू के भाव हो बबुआ बोला मुआ हाल ही गवना करा के ले आई बारे लेकिन एको दिन घरे रहत बारे ना। एक दिन तंग आके मौगी अपना सखी का लगे फोन कैलस कहलस ए रवि बबुआ कि तनिको बुझता ना दरद ऐसन मिलल बाटे मरद। सूरज बबुआ कि तनिको बुझता ना दरद ऐसन मिलल बाटे मरद। तनिको बुझता ना दरद ऐसन मिलल बाटे मरद। कहा सही का जवनिया है झोला में हका सही का जवनिया है झोला में सैया 100 दिन के लेके सुते कोरा में। सैया 100 दिन के लेके सुते कोरा में। ऊपर से बंगवा गिर गइले ऊपर से बंगवा गिर गइले मेहरारू कहलस रूपक बाबा के कारा से कहीं अपना दिलावा के बात के। एको दिन सुध से न रहतावे रात के। अरे के कारा से कहीं अपना दिलावा के बात के। अरे एको दिन सुध से न रहतावे रात के। ए मुरारी बाबा जंग लगतावे कटोरा में जंग लगतावे कटोरा में सैया 100 दिन के लेके सुते कोरा में। सैया 100 दिन के लेके सुते कोरा में। सैया के साथ मरइए में टूट गई बड़ा मजा टूट गई चूड़ी कलइए में लास्ट में मेहरारू कहती है कि ये सखी का कही हमार जननी की मरद बहुत बढ़िया मिलल बारे लेकिन का भइल बा। अरे सैया रमेश हमार मिलल बेलूरा। ई बिरहा के एगो अपन अलगे काट हो ए कहूँ शौक नहीं कैल न पूरा। अरे सैया रमेश हमार मिलल बेलूरा। अरे ये कहूँ शौक नहीं कैल न पूरा। हे प्रीति और मौगी कहती है का अरे छूट जाता नहीं आके डोरा से छूट जाता नहीं आके डोरा से सैया 100 दिन के लेके सुते कोरा में। सैया 100 दिन के लेके सुते कोरा में।